भैया सब कोई तो वोट मार लियलस, लेकिन एगो बात हम बताओ तनी कि गिनती के दिने गड़बड़ी होता। केकरा समय गड़बड़ी होता रुआ सब के आई हम गीत के माध्यम से बताओ तनी। रुआ सब सुनी कि गिनती के दिनवा लालू चाचा जागो रहियो ना तो ईवीएम चोरी होई है हो, ना तो वोटवा चोरी होई है हो, ना तो ईवीएम है कहो जई है हो। आउरी केकरा संग होता कि गिनती के दिनवा पवन भैया जागो रहियो ना तो ईवीएम है कहो जई है हो, ना तो ईवीएम चोरी हो जई है हो, ना तो वोटवा गड़बड़ हो जई है हो। औरी का कि गिनती के दिनवा अखिलेश भैया जागो रहियो ना तो वोटवा चोरी होई है हो, ना तो वोट गड़बड़ी होई है हो, ना तो ईवीएम है कहो जई है हो। ऐसे जागो रहियो जाइए भैया।